जय स्वामी नारायण। स्वामी लीलाशाह महाराज की जय। गोंडल का यह प्रसिद्ध स्वामी नारायण मंदिर आज यहीं से देखते हैं स्वामी लीलाशाह वाणी। जय राम जी की। दिनांक 13 जून स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है विचार की शक्ति। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि जब कोई भी बुरा विचार हमारे पास आए तब तत्काल उसके विरुद्ध शुभ विचार धारण करने चाहिए। खराब विचार और अच्छा विचार दोनों एक साथ रह नहीं सकेंगे। शुभ विचार यदि बुरे विचार से बलवान होगा तो बुरे विचार को बाहर निकाल देगा और शने शने उसे मिटाकर अच्छा करेगा। जो कर्म किया जाता है वह विचारों से उत्पन्न होता है, अतः विचार सदैव पवित्र होने चाहिए। शुभ संकल्पों और शुभ इच्छाओं के धारण करने का सर्वदा अभ्यास करना चाहिए। जय राम जी की। संत वे नहीं जिन्होंने लंबा चोला पहन रखा है, संत वे हैं जिनके लक्षण संतों के हैं। जय राम जी की। तारीख़ 13 जून स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे ख़्याल जी शक्ति। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त जॾहिं को बि बुरो वीचार असां वटि अचे तॾहिं बर वक़्तु उनजे उबतड़ शुभ वीचार धारण घुर्जनि। ख़राब ख़्याल ऐं चङो ख़्याल ॿई गॾु रही की न सघंदा। चङो वीचार अगरि बुरे वीचार खां ज़ोर भरियो हूंदो त बुछड़े ख़्याल खे ॿाहिरि तड़े कढंदो ऐं आहिस्ते आहिस्ते उनखे मिटाए चङो कंदो। जेको कर्म कजे थो सो ख़्यालनि मां उत्पन्न थिए थो, तंहिंकरे ख़्याल हमेशह पवित्र हुअणु घुर्जनि। चङनि इरादनि ऐं नेक इच्छाउनि जे धारण जो हमेशह अभ्यास करणु घुर्जे। जय राम जी की। संत उहे नाहिनि जिन लंबो चोलो पाए रखियो आहे, संत उहे आहिनि जिन जा लक्षण संतनि जा आहिनि। जय राम जी की। हो भले रोटी मिले या दाल, ही दर छॾणो नाहे। हो भले रोटी मिले या दाल, ही दर छॾणो नाहे। ओ छॾणो नाहे मूंखे छॾणो नाहे, ओ छॾणो नाहे मूंखे छॾणो नाहे। भले गारियूं मिलनि हज़ारो, ही दर छॾणो नाहे। ओ भले गारियूं मिलनि हज़ार, ही दर छॾणो नाहे। ओ भले रोटी मिले या दाल, ही दर छॾणो नाहे। दर्जी ओ भले बंग्याणी बण जामा दर्जी, ओ भले बंग्याणी बण जामा दर्जी, ओ भले बंग्याणी बण जामा दर्जी। ओ लीला शाह दर्जी बुहारी मां पाया, ओ लीला शाह दर्जी बुहारी मां पाया। ओ भले रोज़ मिले तधकार, ही दर छॾणो नाहे। ओ भले रोज़ मिले तधकार, ही दर छॾणो नाहे। ओ भले रोटी मिले या दाल, ही दर छॾणो नाहे।